जी व्यूअर्स मां आहियां सर साजिद अली जमाली अवां सां मुखातिबु आहियां शफ़ाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब चैनल जे ताउनि सां अॼु असां निहायती अहम टॉपिक सिंपल प्रेसेंट टेंस जे तरफ़ वञी रहिया आहियूं असां इंग्लिश खे अवल बि अव्हांखे समुझाए चुकोसि वरी बि सम्झाइण लाइ ॿुधायूं पियो त ॿिनि हिसनि में डिवाइड कयो आहे हिकिड़ो यानि की सिन बुक पोर्ड जे हवाले यानी की जेके सिंध में जेके शयूं हूंदियूं उहे पढ़दा हुआसीं ऐं ग्रामर अॼु ग्रामर जे पोर्शन में असां नाउनि खे क्लियर करे चुका आहियूं अॼु असां टेंसन खे बि क्लिअर पिया टेंसन खे क्लिअर इन जे करे पिया कयूं त जीअं असां जा बुक में एक्टिव पैसेव मेट्रिक जे बुक में डायरेक्ट इन डायरेक्ट आहिनि उहे बि असां सालव सिंध पब्लिक एक्टिव पैसेव ऐं डाइरेक्ट इन डायरेक्ट मां हिकु ॿ सेंटेंस ॾींदी बि

सिंपल प्रेसेंट टेंस खे समुझण जे लाइ पहिरियां त असांखे समुझण घुर्जे टेंस छा आहिनि उन्हनि जो वजूद पर असां एतिरी डिटेल में नथा वञी सघूं टाइम जी खोटी जे करे त असां सिर्फ़ु डाइरेक्ट एक्ज़ेक्ट टेंस जे तरफ़ अचूं था जॾहिं बि असां सिंपल प्रैज़ेंट टेंस जी ॻाल्हि कंदासीं यानि कि टेंसन जी ॻाल्हि कंदासीं त उन्हनि खे असां टिनि में विरिहाईंदासीं हिकिड़ा प्रेसेंट ॿिया पास्ट ॿी फ्यूचर यानि की लाइफ लाइन आहे असांजी हिकिड़ो माज़ी हुयो जेको असांजो गुज़री चुको आहे ॿियो प्रेसेंट आहे जेको असांजो हले पियो थो टियों फ्यूचर आहे जेको ईंदो पर उन्हनि सभिनी जायुनि ते असां एक्शन जी ॻाल्हि कंदा आहियूं यानि की असां उन दौरान कहिड़ो कमु करे रहिया आहियूं प्रेसेंट टेंस में बि जॾहिं असां ॻाल्हि कंदासीं कम जी कंदासीं पर फ्यूचर में बि जेका ॻाल्हि कंदासीं उहा बि प्रेसेंट वक़्त में कंदासीं फ्यूचर जी ॻाल्हि ऐं जेका पास्ट में कंदासीं उहा बि में कंदा आहियूं त यानी की अवर्ब देट रेफर्स टू प्रेसेंट टाइम इज़ सेड टू बी द प्रसेंट टाइम प्रसेंट टेंस अवर्ब देट रेफर्स टू द प्रेसेंट टाइम इज़ सेड टू बी इन द प्रसेंट टेंस जेको वर्ब वाज़ी करे प्रेसेंट जे वक़्त खे उनखे असां प्रसेंट टेंस छॾींदा आहियूं हाणे उन जे यूज़नि ते जेकॾहिं ईंदासीं त तमामु घणा आहिनि बिल ख़ुशू सिंपल प्रेसेंट टेंस जा यूज़ तमामु घणा आहिनि जिनमें यूनिवर्सल ट्रुथ था कोटेशन आ वर्सिज इन न्यूज हेडलाइंस इन हिस्टोरिकल प्रेजेंट इन हैबिट हैबिट आ कस्टम आने कि यूजअली अस एक्शन हर रोज़ वा ऑलवेज वाक इन उब सब अची दी वन तो यूज जैसे सिंपल प्रेजेंट ज कुछ बुक में चौदह भी लिख्य कुछ में उन्होंने लिख्यल कु में छह लिख्य कुछ में सत लिख्यल असांजो मेन मक़सदु जेको रहियो आहे पहिरां खां वठी त इन प्रेज़ेंट टेंसनि में इरर्स कहिड़ियूं अची सघनि उन ते असां थोरो फ़ोकस कंदासीं अॼोके क्लास में हाणे सिंपल प्रैज़ेंट छाखे थो ज़ाहिर करे या हुनजी सेंटेंस स्ट्रक्चर कहिड़ी आहे या नंढड़े ॿार खे बि ख़बर आहे सबजेक्ट प्लस वर्ब फस्ट फॉम प्लस एस ई एस प्लस ऑबजेक्ट यानी की सब्जेक्ट वर्ब फस्ट फॉम प्लस ए सी एस प्लस आबजैक्ट हाणे एसी एस कहिड़नि सां लॻंदो जेके सिंग्युलर हूंदा उन्हनि सां एसी एस लॻंदो जेके सिंगुलर हूंदा असांजा सबजेक्ट उन्हनि सां वर्ब में ए सी एस लॻंदो ठीकु आहे यानी की जेके असांजा सिंगुलर हूंदा सब्जेक्ट उन्हनि वर्ब में ए सी एस लॻंदो जेके न हूंदा उन्हनि में न लॻंदो याने की हिन में जेके इरार्स थींदियूं उहे सिर्फ़ ई सिर्फ़ ईंदियूं टिनि क़िस्मनि जूं इरार्स उन्हनि खे असां क्लिअर कयूं था हिकु वर्ब में ए सी एस हणणो हूंदो या न हणणो हूंदो उहा इरर्स ईंदी जिथे न हणणो हूंदो उते ए सी एस वर्ब में लॻियल हूंदो ऐं जिथे हणणो हूंदो उते वरी न लॻियल हूंदो हिकिड़ी इहा इरार ईंदी ॿी एरर्स ईंदी डू ऐं जी ऐं टीं जेका एरर्स असां वटि ईंदी उहा ईंदी डू ई डज़ त लॻियलु हूंदा पर उन सां गॾोगॾु वरी वर्ब में ए सी एस, एस लॻियल हूंदो आहे जॾहिं डू या डज़ यूज़ थींदा त वर्ब मां एसी एस ख़तम एस थी वेंदी नज़र स्ट्रक्चर पढ़ी था छॾियूं त पॉज़िटिव में स्ट्रक्चर हूंदी सिम्पल प्रेज़ेंट जी सब्जेक्ट प्लस वर्ब फस्ट फॉम प्लस एसीएस प्लस ऑबजेक्ट ऐं जेकॾहिं असांजो सुवालु ई जुमिलो आहे पहिरियां नाकारी ते था अचूं सब्जेक्ट डू या डज़ प्लस नाट प्लस वर्ब फर्स्ट फार्म प्लस ऑब्जेक्ट पर जेकॾहिं सुवालु ई आहे डू या डज़ प्लस सब्जेक्ट प्लस वर्ब फर्स्ट फार्म प्लस ऑब्जेक्ट प्लस क्वश्चन मार्क इहे हुननि जी स्ट्रक्चर्स आहिनि हाणे इर कीअं दूं हिते मां सेंटेंस ॾेई सम्झायां पियो जीअं हिते असां वटि आहे यू डू नॉट अंडरस्टैंड दिस पॉइंट हाणे ॿी ऑप्शन आहे यू डज़ नॉट अंडरस्टैंड दिस पॉइंट यू डू नॉट अंडरस्टैंड दिस पॉइंट यू डू नॉट अंडरस्टैंड अंडरस्टूड दिस अंडरस्टूड दिस पॉइंट हाणे असांखे हिते करैक्ट सेंटैंस खोलणो आहे हाणे तव्हां हिते जेकॾहिं ॾिसंदव त पहिरीं हंधि इहा ॻाल्हि तव्हांखे समुझणी आहे यू सां डू लॻंदो या डज़ लॻंदो याने की यू सां असां जे कॾहिं ग़ुरु कंदासीं त डज़ लॻंदो ठीकु आहे जेके थर्ड पर्सन सिंगुलर हूंदा आहिनि उन्हनि सां डज़ लॻंदो आहे बाक़ी सभिनी सां डू लॻंदो आहे हाणे यू सां डू लॻंदो ऐं डू लॻंदो त नाट बि लॻंदो बिलख़सूस ठीकु आहे हाणे सिर्फ़ु तव्हां वटि ॿ ऑप्शन बचनि पिया करैक्शन करण जो तरीक़ो जेकॾहिं चइनि सेंटैंसनि में असां वटि करैक्शन अचे त हाणे हिकिड़ो बचे थो असां वटि यू डू नॉट अंडरस्टैंड ॿियो बचे थो यू डू अंडरस्टैंड्स हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे जॾहिं टियों बचे थो यू डू नॉट अंडरस्टुड हाणे वर्ब जो सिकंड फार्म त लॻंदो कोन्ह इहो त ख़तमु थी वियो हाणे ए ई e सी ऑप्शन में असांखे डाउट पियो लॻे यू डू नॉट अंडरस्टैंड या डू डू यू डू नॉट अंडरस्टैंड्स में त हाणे जेकॾहिं असां ग़ौर कंदासीं जॾहिं डू या डज़ लॻंदो त उन जे वर्ब में एस ई एस न लॻंदो हाणे अंडरस्टैंड थींदो अंडरस्टैंड्स न थींदो त इन जो सही ऑप्शन जेको थी वेंदो उहो ए थी सी वेंदो इहो like like? थी वियो हिकिड़ो नाकारी जो सैम्पल अहिड़ो ई हिकिड़ो मां सैम्पल तव्हांखे याने की सवाल में बि करे ॾिसां थो जीअं तव्हांजो कॉन्सेप्ट क्लिअर थिए अचूं था डू चिल्ड्रेन लाइक राइडिंग ऑन द टॉप ऑफ द बस डज़ चिल्ड्रेन लाइक हाणे असां त इहो सम्झूं पीरां त चिलड्रेन डू ई या डज़ थींदो ज़ाहिरी ॻाल्हि चिल्ड्रेन सां डू थींदो छोजो पिल्यूरल आहे पिलूरल सां डू हणंदाऊं असां डू थी <acho> लाइक थींदो या लाइक्स थींदो त असांखे ख़बर आहे जॾहिं डू हणंदाऊं त लाइक थींदो हिननि ॿिनि में लाइक आहे ठीकु आहे हाणे डू चिल्ड्रैन पर मथे में डज़ आहे त हाणे इन जो ऑटोमैटिक एप्शन निकिरी आयो हाणे तव्हां ॾिसो हिते आहे डू चिल्ड्रेन लाइक राइडिंग ऑन टॉप ऑफ द बस ऐं हेठे में तव्हां ॾिसंदव डू चिल्ड्रेन लाइक्स त डू चिल्ड्रेन लाइक्स न थींदो डू चिल्ड्रेन लाइक राइडिंग ऑन टॉप ऑफ द बस थींदो त इहो ऑप्शन आहे उहो बि ए थी वेंदो ॿियो सुवालु इन्हनि नंढड़नि मिसालनि मां तव्हां अंदाज़ो लॻाए था सघो त सिंपल प्रेसेंट टेंस में कहिड़ियूं रर्स ईंदियूं आहिनि हिकु दफ़ो वरी बि मां रिपीट करे थो छॾियां सिंपल प्रेसेंट टेंस में सिर्फ़ु टिनि क़िस्मनि जूं ई रर्स ईंदियूं आहिनि हिकु डू डज़ जी ॿी वर्ब जे एसी एस जी ऐं टियों जेको आहे सोके सां वर्ब में एसीएस लॻंदो या न लॻंदो हेठि तव्हांखे मां चाट ॾियां पियो उनमें तव्हां इन्हनि खे नोट करे सघो था I ऐं उही first पर्सन person in पर्सनल प्रोनाउन में तव्हां पढ़िया हूंदा त आहे उहा फर्स्ट पर्सन आहिनि ऐं पर्सन सां डू लॻंदो यू सेकंड पर्सन आहे उनसां डू लॻंदो बाक़ी जेके इशी ईट आहिनि थर्ड पर्सन सिंग्यूलर आहिनि उन डज़ लॻंदो ऐं डू लॻंदो अवल बि तव्हांखे क्लिअर कराए चुकुसि त पर्सन सिंग्यूलर सां डज़ बाक़ी सभिनी सां डू यूज़ करिणो आहे तमामु ईज़ी ऐं एस ई एस कहिड़नि सां लॻंदो कहिड़नि सां न लॻंदो त इन जो तमामु आसान तरीक़ेकार इहो जिन सां बि असां डज़ यूज़ कंदाऊं उन्हनि सां एस ई एस बाक़ी ॿियनि सां न लॻंदो जीअं फॉर एक्ज़ाम्पल जीअं हिते मां मिसाल पियो ॾियां तव्हांखे ही गो शी गोस इट गोज़ हाणे इन्हनि सां एस एस लॻंदो जॾहिं हिननि खे या नकारी कंदासीं

वरी जॾहिं हेॾे सुवाल कंदासीं नाकारी कंदासीं या सुवाली कंदासीं हुननि खे डज़ ई को या ही डज़ नॉट गो शी डज़ नॉट गो या डज़ी गो इट डज़ नॉट गो या डज़ इट को त उन्हनि में वरी डू या डज़ जो यूज़ कंदासीं डज़ जो यूज़ कंदासीं थर्ड पर्सन सिंगुलर में डज़ बि यूज़ कंदासीं ऐं थर्ड पर्सन सिंगुलर में असां वर्ब में एसी एस हणंदासीं जेके थर्ड पर्सन सिंग्यूलर हूंदा पर्सनल प्रोनाउन जा अंडरस्टैंड गरीब को सवाल हो जाए ता ता जरूर असंगा पूछि सको ता थैंक यू वेरी मच तरफ